सभापति शेरबहादुर देउवा प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली आक्चका संसद विगत न्याना चुनाव घोषणा यागो असंवैधानिक ज्याजुगु थागु दो ओली या ठोनिने असंवैधानिक अप्रजातान्त्रिक व अलोकतान्त्रिक जुगु टिप्पणी यागो दो राष्ट्रिय मेलमिलाप दिवस लस्ते नेपाली कांग्रेस सूचना संचार व प्रचार विभाग मिग विभाग गोसाको भर्चुअल ज्याजोले सभापति देउवा थागु दो ओली आक्चका चुनाव घोषणा याना असंवैधानिक ज्यायागो दो देन्यंग हेजिमीको पार्टी ठोपला या विरुद्ध सठेका चुनावको दो थगु निर्वाचन क्षेत्रले चाहिँ देन्यंग हेजिमीसँग थगु परिस्थिति दिएका चुनावको दो ठो मुद्दा अदालतले विचाराधीन जुगोली अदालतीय फैसला पि मागुन देउमा थागु दो जिमीसँग अदालतीय विचाराधीन मुद्दा लिचो लाइगो कठ आन्दोलन पाके थथैया अथैया थका ख्यागो व धम्की बिगु प्याछि मजो अदालतीय निर्णय याटन पि माथका जिमीसँग थागु दो देउवा प्रजातान्त्रिक तरिका लोकतान्त्रिक तरिका व अहिंसात्मक तरिका नेने वने मागु थागु दो देउमा थागु दो स्वतन्त्र न्यायालय बचैना तेमा स्वतन्त्र न्यायालय निर्णय जिमिस मानियामा तर प्रजातन्त्र मानव अधिकार थेन्चाको व्यवस्था जनता लुवाना हगुली ठोसुना न खोसैया मफैको देउमा थागु दो मोहन वैद्य किरण नेतृत्व या नेकपा क्रान्तिकारी माओवादी संसद विघटन यात गणतन्त्र संघीयता धर्मनिरपेक्षता विरुद्ध परिलक्षित निरंकुशतावादी व फाँसीवादी पलाजुको टिप्पणी यागो दो प्रधानमन्त्री ओली पाखे यागो संसद विघटन या पला आर्थिक राजनैतिक व सांस्कृतिक रूपमा संकटग्रस्त जुजों वंगो वर्तमान प्रतिक्रियावादी राज्य संस्था व्यवस्था व संवैधानिक असफलता या लिचोजुगो उगो पार्टी जानकारी बिगो दो प्रधानमन्त्री ओली या सिफारिसी राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी संसद विघटन न्यानावैको वैशाख 17 व 27 गते निगो चढ्ने चुनाव घोषणा याटका परिस्थिति बारे सहल याट नेकपा क्रान्तिकारी माओवादी स्थायी कमिटी बैठक चोंगो ख अथेथुगो स्थिति वर्तमान संकट वास्तविक निवास व राष्ट्रियता जनतन्त्र व जनजीविका या समस्या समाधान या नीति संघीय गणतन्त्र या पलिस्थाय नीति कार्यगत एकता व मंका मोर्चा डेका सशक्त व प्रभावकारी कठोर संघर्ष कुहावे त सकल देशभक्त जनवादी व वामपन्थी शक्तिपिण्ड महासचिव वैद्य अपिल यागो दो सोनिगया तापक्रम मिग बिहिबा निसी 0 डिग्री कुहावया चंगु दो मिग सुठे 5:45 से इले मापन यागु इले सोनिगया न्यूनतम तापक्रम 1.2 डिग्री सेल्सियस जुगो खस शुक्रबार सेबले 3 डिग्री सेल्सियस जुगो दो सुठे 8 बजे निसी मिग सुठे 8 बजे निसी ठौ सुठे 6 बजे टाकया मापन सेबले 0.8 डिग्री सेल्सियस क्वामंगु दो अथे मौसमविद राजु प्रधानको जानकारी बिगो कथन तापक्रम ठुगु दया हे डक्ले होजुचु वया चंगु दो जल तथा मौसम विज्ञान विभागीय मौसम पूर्वानुमान महाशाखा कथन डक्ले होजुमला या न्यूनतम तापक्रम माइनस से क्वाहागो दोस मेगु दिपाइले तापक्रम 0.4 डिग्री सेल्सियस से क्वाहागो दो तराई क्षेत्र व मधेसिया जिल्ला सुठे वगो उसु व कोइरो याना आबुनु चिलाउना चंगुन थागु दो नेकपा ओली पुचा नेता व पूर्व मन्त्री महेश बस्नेत व पूर्व आइजिपी सर्वेन्द्र खनाल विरुद्ध सामाजिक सञ्जाल स्टाटस शोमा बाँके या दिल्ली बहादुर चन याट प्रहरी गिरफ्तारी गुद्दो गिरफ्तारी लामो चन नेपाली कांग्रेस क्रियाशील दुज टक ख व च्यालन ह बस्नेत व खनाल सांसद अपहरण यागो विशेष सामाजिक सञ्जाल स्टाटस चोगु ख व स्टाटस चोगु डोपने नेपालगञ्ज उपमहानगरपालिका वडाले 18 या चन याट पुस्या 14 गते भनी प्रहरी गिरफ्तारियाको ख गोरखाज फाइनेन्स ड्युटी यना छोमा चन्याट ज्याकोठी पाखे हे गिरफ्तारियाको ख गिरफ्तारियामा विरुद्ध नेपाली कांग्रेस बाँके बुधबार छगो विज्ञप्ति पिट्न घटनाबारे गम्भीर ध्यान कर्षण यागो दोष कांग्रेस बाँके उपसभापति सुनिल नरसिंह राणा चन्या अवस्था तत्काल सार्वजनिक याट छेजा व थथिति पिण्ड नाप्लाकेता व विनाश टोटेको माग्याको दो यलया बुंगले चंगु बुंगड्या या डेग पुनर्निर्माण या छोले छटजा या ज्याको च्या ढुकुगुदु आ अंगडनी गोले से स्ने ज्याजु या चंगुदु स डेग पुनर्निर्माण नेना चंगु उपभोक्ता समिति या अध्यक्षले से यला महानगरपालिका वडालिया 22 अध्यक्ष अम्बिर शाके छटजा या ज्याको च्याका आ अंगडनी गो अलि दिनी गो लिसे सि या ज्याजु या चंगु व 45% ज्याको च्याको जानकारी बिगुदु डेग या उचाइ गजु टक 70 फिट 4 इन्च दैगु व उकि
64 फिट 4 इंच तक सिया ज्या या मागु थाका थयातिको दु आतक 22 फिट सिया ज्या जुया चंगुदु स अथे डेग पुनर्निर्माण आवश्यक कर्निस व बाटु अपा डेके त अर्डर बियागु टासे वेकलन हापा डेग निर्माण 33 ताजी या अपा प्रयोग जुगु थ्यादिला 2012 साल पुख्याचा छेटी जुगु उगु डेग असारे 15 गते निसे उपभोक्ता समिति पाखि देखेको ज्या सुरु जुगु ख राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरण नेतृत्व पुरातत्व विभाग डेग या पुनर्निर्माण प्राविधिक रेखदेख नाचंगु खस उपभोक्ता समिति व पुरातत्व विभाग डटे जुगु सम्झौता कथा समिति दक्ष अर्थात 2078 असार 15 गते दुनी 3 करोड 8 लाख टका लागते डेग या ज्या कोचाके मागु दु यहाँ चन्द्रगिरी नगरपालिका 12 वडा कुजुधारे टिप्परिया ठक्कन निम मनु सिगुदो सिपी धादिङया गल्छे छेन्डुम यहाँ थापथली चोन्निम नि हेरया भयलामा व चिटन छेन्डुम गोछारा चोन्निम नि निरया सुभाष गुमाल ख महानगरीय प्रहरी प्रभाग बलम्बुया प्रहरी निरीक्षक खेमराज राउट्या कथा बुधबार बहनी छिटा इले 4 ख 2577 ल्याए टिप्पण काठमाडौँ आयल स्टोर लिकन ल काटेया पिन yana चोपी लामा व गमल्याट थक्क नपुगु ख निम घटना स्थलले सिगु प्रहरी निरीक्षक राउतन जानकारी बिगु दो सिपी छगु होटल व्यवसायी या पार्टी वना न्या वोपिङ खस टिप्पर व चालक रामचन्द्र थापा प्रहरी या नियन्त्रणले दो नेपाली विकसित राजनीतिक अवस्था यातकया जलकला दे भारत व चीन दथि के युद्ध सुरजुगु दो नेकपा कुचा जीवन उगु नेपा व्या वो चीनिया कम्युनिस्ट पार्टी विदेश मामिला विभागीय उपमन्त्री गु ओ ये चौ या पुजल थना या गुफेटबाट या त फाट नेपाली आन्तरिक मामिला हस्तक्षेप टका डोपम बिगुडो छ चीन ठुकी या त हस्तक्षेप मखु फाइचारा सपोटका लिसम बिहाउ या चंगो दो ठो ज्या या त निगो कम्युनिस्ट पार्टी या ठया मामिला खस ठासे चीनिया विदेश मन्त्रालय प्रवक्ता झा ओ ली जी या न ठुकी भारत कपास्या के मागो आवश्यकता मधु थागो दो चीन कोरोना महामारी पनिको बारे खलहागु लागि चीनिया पुज नेपालको खतकाना स्पष्टीकरण बिगुडो छ चीनिया बिगे लिन मिन बाबो भारत बरु नेपाली आन्तरिक मामिला नापानेसे हस्तक्षेप याना वया चंगुडो पम्पिसे नेपालले चीन पाखेट ढंगु लगानी नाटगु जुगुली अनजिगु सुन कथया उथल पुथल चौटा तैगु स्वाभाविक ख थागु दो नेपाल भाषा समाचार थानेको चागो दु प्राविधिक भाषा विविसा साकेजु यात सुफा बिउसेन जी बिनिता यात वनिको उजम फुनाचना छिगु दिन भिजिमा सुफा जिमा भे